आए, वो दोनों दिखदे कोनी, कड़े जा रहे हैं? के बेरा कड़े लिकड़ के गए हैं, तड़के के, इब ताईं ना बावड़े हैं। बूझ के भी कोनी गए के वे? ना, आवां सां नू कह के गए थे। बोल, उनकी मर्जी होगी, किते जाओ और किते आओ, अपनी मर्जी जा हैं, माँ बापां की कोई बूझे कोनी। बूझें क्यां खातर, मैं के उनकी माँ सूं, मन्ने बूझेंगी वे बावली? तेरे मेरे बरत हैं, तन्ने बेरा ए सै। इन्हें खैंच के ले, ठीक है, तेरे पेट की सैं के ये, इतनी मेर लेण लाग री? के फांसी पर लटकाऊं इन्ने? फांसी पे कोनी, इन्ने ठोकर पर राख, और तू भी और मैं भी, ये जिद बड़ में आओगे। ठीक है। बिगड़े उड़े ये धाप के। धाप के खड़े कर दिए सिर में मेरे। आप भी इसी बन गई और टिंगर भी इसा बना दिया। मार एक आंख में और जा ले है किन्ने, मार एक आंख में और जा ले है किन्ने। ठीक सै। तेरे चश्मा हुआ कि तन्ने दिखा कोनी, नूर नू करी जा सारा दिन बैठी बैठी। तड़के लिकड़ के गए थे खेत में, मन्ने नू कही थी बथुआ ल्या दियो थोड़ा सा, मैं उनको बिसर बैठी सूं, क्यां के दाकड़ ल्यां थे वे। तू रात आई बना लिए, और हरा साग भी, चटनी गेली खा ले, क्यों जुलम करे सै? मैं क्यों खाऊं चटनी? चटनी खाओ मेरे दुश्मन। चल तो उन डांगरां नै बांध के आवांगे, के उनका जीना रोवेंगे वे? वे डांगर, चाहे वो दायड़ के चले जाओ और चाहे खूंटा पड़ा जाओ, मैं ना जांदी। और क्यों बेबे, बालक तेरे, घर तेरा, और चिंता मन्ने। ना कर, बात है? ना कर तू चिंता। मैं तो जाऊंगी, बांध के आऊंगी, मेरी तो आत्मा रो सै। वो बांध दे। मुंह तो बोलना है डांगर। हाँ, बांध दे तू। दो दिन तू बांध आओगी, फिर कौन बांधेगा? दे दिया सारा बथुआ, इब घरां जाके के जवाब देगा माँ ने? तो के करूं? काकी बोली, "दे दे बेटा बथुआ।" फिर? तो काढूं, बकवास करण लाग रहा। फिर थोड़ा हाथ दे देता उसते। जीना तो हराम कर देगी। काल में खड़ी है, देख, स्यामी। तू नू कह दी। तू दिए जवाब। तू नू कह दिए, बारिश हो रही थी, पाँच हाल सुन। हाँ। आजा, आजा, थारी बाट में खड़ी सूं आज। हैं? शर्म आवे सै तमने? ये लत्ते भी आज के पहर रहे सो, थारे हाथां कै आग लागी के, धो के क्यों पहरे? तो मौसी, सारे मैले हो रहे थे, फिर जाडा लग गया था, जाई तक। ओड सांड का किम्मे बिगड़ रहा तेरा? इनकै शर्म कोनी, ओड डाढा मूछ आए पाछे तो बेरा ना के कर दे आदमी। माँ, तो सारी हाण गुस्सा करे जा बिना बात। सारा तो घर का काम करां, सारा खेतां करां, कपड़े धोण का टाइम तो कोन लागे। अरे फिर तू भी धो सके थी माँ, मशीन लगा रखी थी, पानी घाल रखा था, चालू तो करनी थी। अच्छा, जबान भी लगाण लग गया के तू? हैं? तेरे टेटुआ दबा दूंगी, समझ के रख इतने। हरामजादा, तेरे हाथां कै आग लाग रही सै के, धो लिया करो। हाँ, और तो और, मैले लत्ते तो उसमें धर दिए और धोएड़े पहर लिए, ये लखण कद तै सीख लिए, और हम लत्ते धोवां, शर्म आवे सै थोड़ी बहुत, बॉक्स मुंह वाला। ना मौसी। ना मौसी। आप ही धो ले। आगे जाके धो ले उनने, ना उनकै आग लगाऊंगी। दोनों जने, और प्रेस करके धर दियो उसके। हाँ। तोड़ेगा तेरी देही ना आंदा है। मौसी, जाडा हो रहा है। फिर जाडा हो रहा है तो धो के पहर लो। हाँ, जाडा हो रहा है। लगा ही ना जाडा। और वो बथुआ कित सै? बथुआ तो काकी ने ले लिया राम। क्यों, काकी कै आग लाग रही थी? अक तेरे लाग रही थी? काकी ने ले लिया, हम बाहर देखण लाग रहे हैं। लासी की बोतल ले आई। तो मौसी, और तोड़ ल्यावांगे, पर उसने मांग लिया, नाट जावांगे। हाँ, इब 3 दिन खातर फिर लिकड़ जाइए, बथुआ तोड़न का बहाना है। हरामजादा। माँ। शर्म ना आंदी, काकी ने ले, काकी का खा ले रोट जाके। माए, एक एक कोट और ल्या देना, फिर हम अपने धो लिया ना, एक सूख जा। भीतर भर ले, ना तन्ने तो भरा दूंगी। इसको मत, इसको मत। ये दिन ना शर्म तार राखी सै। घेर की रांड मुंह तड़न है। भाई, वह तो धो आया, ये उसकी और काढ दे, धो के सुखा दूंगा, ना तो आते फिर वो कलह्या करेगा। धो दें भाई, गाल तो सुने ली, थोड़ी देर पाछे धो देंगे तो। भाई, एक बात बता, ऐसा क्या गुनाह कर रखा हमने? एक माँ तो मरी थी म्हारी। यो ही गुनाह है भाई, सब तै बड़ा तो। जिन बालकां की माँ ना होंदी ना, उनका कोई उठा कोनी धरती पे। और शर्म तो बाबू की बाज रही है, कम तै कम उसने तो देखना चाहिए। उसके तो अपने हम, या तो चलो सौतेली माँ है, या क्यों सोचेगी अपने बारे में। बाबू की तो सुनती कोना भाई। सही कहे भाई, बाबू की भी ना सुनती। कई बार नू सोचे जाऊं भाई, मैं तो बैठा बैठा, माँ गेल आपां भी मर जांदे तो ठीक हो जांदा। ना तो जी पा रहे, ना मरा जा रहा। कदे सोची भी ना थी भाई, कितनी खराब माटी होगी अपनी। सारा काम भी करांगे अपने घर में नौकरां जैसा व्यवहार होगा। अरे फिर भाई, कम से कम इन्हें तो सोचना चाहिए। हम कोड कोड हो रहे हैं, 25-25, 26-26 साल के हो गए। जो हमारी उम्र के बालक थे ना, उनके दो दो तीन तीन बालक हो रहे हैं, पर इन्हें कोई सोच कोनी, कोई खबर कोनी। बाबू है। बाबू ने तो ये चूं भी ना जचती। तो ब्याह की बात कर रहा है, आड़े चैन तै टुक कोनी खाण दे रहे। अरे फिर सबर फिर भी हो जाता, अगर जब हमारी या सौतेली माँ हमारी गैल इसा व्यवहार करे, गैल की गैल इसने अपनी बाहण बुला राखी है, वा इसते बदतर राखै अपनी गैल। पर भाई, कै दिन चालैगा यो? कोई ना भाई, तो सब भगवान भरोसे है, जो भगवान लिख राखे भुगतना पड़ेगा। ठीक सै, चल, तू ये लत्ते काढ दे, मन्ने मशीन ला राखी है, ये और धो के धर दूँ। चल भाई। थप्पड़ का असर देख्या? भाज भाज लत्ते धो के नै बिलंगणी भर राखी सै। लत्ता मार रखे कुआड़ां पै भी, सारा झाड़ू, पोछा, लत्ते जचा दिए। इनका तो दौड़ ते क्या करांगे, लिकड़दे बड़दे। ठीक सै, खुराक मांगै ये भी। हाँ। एक यो। देख, कुकर आओ सा हालदा, थूण सा। वो तो दिखे है, क्यों जुल्म करण लाग रहे हैं बालकां पे? दिखण नै के, मन्ने चश्मे लाग रहे तो दिखदा कोनी, मन्ने तो चेहरा हल्का दिखे सै। और घर में बैठा करो और देख्या करो, ताशां में पड़े रहो। तो घर में के करूं, 24 घंटे तो हमरे ही घर में। और एक बात बता, बीरमती, तू तो बड़ी स्याणी है, समझा कर तेरी बाहण ने। अरे वो दूसरे कोनी, मानूं हूँ भगवान ने तेरे पेट ते कोनी पैदा करे हैं, तो वो मेरे खून है। अजय अर उनमें के फर्क सै? फर्क सै, वो मानते होंगे मन्ने माँ, मैं कोना मानती। दूसरे क्यों कोनी? दूसरे सै, म्हारे के लागै सै वो। मेरा तो एक ए सै अजय। हाँ, अजय सै मेरी बाहण का तो। बीरमती, ना आग लगाओ तू, मान ले मेरी बात। ये घर ने बसा रहण दे। देखे बेबे, भलाई का जमाना, मैं तेरे घर में आग लगाऊं सूं, न्यू कहूं तू आग ना लगावे। मन्ने के करणा सै, मैं अपणे धोरै रह लूंगी। खबरदार सै, जो मेरी बाहण तै किमे कह दी तो। ये शुक्र मान मैं तन्ने राख री सूं आड़े, ना तेरे भी गुदड़े इनके गैल बाहर पावांगे, अर दोनों तेरे बेटा के। रुआ दी मेरी बाहण, शर्म कोनी आंदी, ना है ना रोवे। मारे ही, तू क्या खातर रोवे है? बाहर खेल के ताश अर आंधी मेरे पै ताने मारै। कोई ना, इसने काढ दूं घर तै, तन्ने जाण की कोई जरूरत कोनी। तेरी बाहण का तो रोणा दिख गया। अरे न्यू तो देख ले कोड हो रहे हैं, वो भी तो रोंदे हांडैं बेचारे। फिर रोंदे हांडैं, करम सागले के रोंदे हांडैं हैं। लोग मन्ने ठीक कहते, दोबारा ब्याह ना करे। मन्ने सोची थी माँ बढ़िया आओगी कोई, इन्हें पाल पोस के बड़ा कर देगी, लेकिन तन्ने तो मौसी वाला रूप दिखा दिया। मन्ने कौन कह है घटिया कर दिया? किसे पै कुहा तो दे। तेरा आगे ना कहंदे, पीछे तो लोग खूब कहे हैं। कहे हैं लोग। ठेका ले रख्या, ओ डड मलंग कर दिए खुआ खुआ के, अपणा मुंह मत काढ काढ। तू तो ताश बजा सारा दिन, तन्ने के बेरा हम के के खुआवां सां। वो कोन दिखदे बेबे इसने। तन्ने लोगां आली दीखगी, लोग तो घर पड़ावां सैं। ना उनका रिश्ता होण देंदी, ना कोई, अच्छा, बात करदी। मैं किसे का मोड़ बांध के धक्का तो ले जाऊं के? ठीक सै। रिश्ता ना होण देंदी। बाहर जाके रिश्ता की बात करया करो। इब तो सोचे राखी थी इनका रिश्ता हो जाए, इब करवा लिए तू मेरे धोरै। मैं तो जो कोई आओगा ना रिश्ता वाला, उन्हां ने कहूंगी, क्यों जड्डा का ब्याह सै। हम ही दुखी हो रे। हमने तो दोनों बाहणां ने एक दूसरे में आग लगाणी सै, सुण गी, ये घर ने बसण कोन दे, मन्ने देख लिया ढंग। मैं तो ये कहूँ, पर छोरी को रिश्ता अच्छा, इस घर पे अच्छा तो। कित देव सोड़े, मैं करूंगी। ठीक सै, कर ले, हाँ। भगवान देखे है। चले जा के, हाँ। मैं शकल ना दिखावे। सुण गी, किसे दिन भी थारा भी बेरा पट्टा है हमने। रोटी बहुत रे खा ले। आज। खुआऊंगी तन्ने घाल घाल की। के बात बाबू, यार बाहर क्यां तै बुला ल्याया, भीतर बैठ जाते। अरे ठीक बुलाया बेटा, दोनों कटखानी उड़े सुणे हैं। मैंने बता बेटा, कुलदीप के रिश्ते खातर फोन आया था तेरे मामा का। हैं? Our new था, भाई छोरी है दबंग, पढ़ी लिखी सै, इनके काबू में कोनी आओगी, इन्हें दोनों ने सीधी कर देगी वा। हमने दबंग बहू ना चाहिए बाबू, इसी चाहिए जिन माया की सेवा कर दे। ये तो बेटा ना मानती हमने। अरे। हम तो माँ मानना है इन्हें। किसी बेहूदी बात करे बेटा, तम बेशक राम बन जाओ, वो तो हमने कोन समझे। मैं समझो चाहे ना समझो बाबू, यार हम कोन करां ब्याह, अर ना ल्यावां इसी बहू, जो माँ दुखी राखे। किसी बात करण लाग रहा भाई, हैं? तो भाई सही कहा। सारी उम्र न्यू ही दुखी रही जाओगे के? तो दुखी के रहना है, अपने घर का काम करां हां, अपना खेत का काम सै, पता इसमें दुखी क्यों होना है? और ठीक फिर माँ का इतना तो हक सै ना, हमने डांट सके। आप तो यो हक भी छीनण लाग रहे हो। अरे। अर के बेरा कौन किसी आओगी वा, आप पहला ही दबंग बताण लाग रहे। खामखाई म्हारी माया गेल किमे ऊंच नीच कर दी, तो हम कित बड़ांगे? पर मैंने कद समझाया बेटा, सारी उम्र तो होगी मन्ने भुगतते। ठीक सै भाई, थारी मर्जी है, मन्ने मरना पड़ेगा किते कुएं जोहड़ में जाके। बाबू, किसी ये बात क्यों करे बाबू? और के करूं तो फिर? तेरे मामा ने सही बताया रिश्ता। ठीक सै तो। बढ़िया परिवार सै। कर ले बाबू बात। हाँ, तो बात करी कि नहीं? मैं कोन करूँ उनसे बात, मैं तो फटाफट काम करूँगा, उन बुला के एक बार। भाई, उन्हां आगे किमे बात ना बताणी है। अर चाल के तड़के मंदिर में फेर फिरवा लेंगे। तेरे मामा गेली मेरी सारी बात हो ली है। देखा भाली तो कर ली होगी बाबू सारी। भाई, तेरा मामा के झूठ बोल रहा है, सारी देखा भाली हो ली। बस चुपके ही दोनों भाई तैयार हो के अर मेरे गेली चाल पड़ियो। ठीक सै ना? अर किसे आगे जिक्र करने की जरूरत नहीं है। ये कटकाणी है, तन्नै बेरा है, बसण कोनी देंगे घर नै। उस दिन कह थी मेरे आगे, न्यू बोली, मैं नहीं बसण दूँ इनका घर नै जब तक मैं जीऊँ हूँ। मेरा तो अजय अजय है, ये मेरे के लागे हैं। भाई, मैं घेर में जा आया हूँ एक बार, उनका आया की छानी कर आऊँ, और तू बर्तन रह रहे, मैं धो लियो। सवेरे वक्त उठ के तैयार हो लियो बेटा, ठीक सै ना? ठीक है। हाँ, ठीक। माँ, जो मैं कपड़े खरीद के धर के गया था ना, वे काढ दियो। मैं 2 महीने खातर बाहर जाऊंगा, पढ़ाई खातर। लेकर जागा, हाँ? हाँ, लेकर जाऊंगा। के लेकर जागा? पूर बना दिया उनका तो पर पर के न उनने। माँ, तेरे ते कही थी ना, कपड़े धर दे ठा के, क्यों दिए तने उनते? बेटा, 15,000 रुपये धरे हैं और लिए नहीं। माँ, मैं ल्यांदा रहूंगा के मैं? तो इब के करूं? सर फोड़ूं के उनका? बतेरी सुना ली, पीट भी लिए मन्ने तो। फोड़ गए तो अच्छी बात है। अच्छे मारे गुद्दी में, और फिर के करया? सर्फ में काढ़ के ऊपर सुखा दिए, सफाई कर दी, फिर भाज भाज, फिर वो घसेट तो दिए। वो एक तो सणकला न्यू पूंझे सै बाने। माँ, मेरा 15,000 रुपया में काम कोनी चले, एटीएम दे दे मन्ने तो। ठीक सै बेटा, वो एटीएम धरया, ले जा, और जितने कढ़ाओ ना इतने कढ़ा लिए, और उल्टा ही उड़ै धर दिए एटीएम। कदे यो भी गोभी सी खोदे। ए बेबे, चाहे वो आलू खोदो, चाहे गोभी खोदो, सब किमे उस्से का सै। ए, इन बातां तो छोड़, वो जा कित रहे हैं तड़के के, ना वो बाबू दिखदा इनका, और ना वो दोनों टींगर दिखे। चाहे चूल्हा में पड़ा हुआ है, मन्ने के मतलब सै उनका? चूल्हा में कोनी पड़ा, वो तन्ने देंगे चूल्हा में, कदे इस चक्कर में हो ना तू। दे देंगे, वो भी टाइम बतावांगे। हाँ, देख ले जाके किते मुंह पसार के ना गाल गली में खड़े। क्या खातर देख लूं मैं? उल्टी बात ना करा कर बिरमती तू। मेरा छोरा आ रहा है, मैं तो उसका कान देखूं, उनका क्यों देखूं? ठीक सै, देख लिए, तन्ने दिखाऊं तो के वो, तन्ने आखिरी में दिखाऊंगी फिर वो। चल भाई। बाबू, 1 मिनट, देख, म्हारे तो सैं कोनी, मैं ले आऊंगा थाली, थोड़ा सोण तो कर ही देवां। नहीं बेटा, जा। ठीक है छोरा, तो ससुराल दिन बहू आई है। वाह जी। आण दे फिर, तू क्यों डर रहा है? माँ हो रही। हाँ, दोनों हैं कटखानी। अरे, के है यो? यो के सै? हैं? के है? के सै यो? ठीक है, हाँ। कुलदीप का ब्याह करके ले आया हूँ। ब्याह? मैं तो बिना पूछे। के बात? हमने बेरा भी कोनी। प्रधानमंत्री हो, देश की चादर कोन्या थम, जो थारे तै पूछे बिना कोई फैसला लिया ही ना जा इस घर में। अरे चुपचाप खड़ी रहो, जो परवीन करे ना उसने करण दो। हाँ, मेरा घर की मैं प्रधानमंत्री हूँ और मेरे बिना पत्ता भी ना हल्ला उरे। तो तेरे बिना ब्याह किस तरह हो गया फिर? ब्याह हो गया, घेतला कर लिया बेहुदा। Our new सुन, काकर काट जाओ दोनों जने। के बात? दादा लाई मकान है? हाँ, दादा लाई। शर्म आ थोड़ी बहुत। अरे कोई जगह कोनी। तेरा भी सासरा है, मेरा भी सासरा है। हो, हो। कोनी बस। सासरा कम रह के। चल, कोई ना, कितने दिन रहोगी आड़े या? देखूंगी ना मैं भी, चल। एक बताऊं, म्हार अपनी जगह ठीक सै, उन्हें बेरा कोन था, हम ब्याह करण जा रहे हैं। तेरा तो मन्ने गलत करे इसका मतलब? हाँ, तो न्यू बोलना ठीक कोन था तेरा, जिसा तू बोल रही थी। मन्ने थप्पड़ चट्टू कोन करे, हाथापाई कोन करी, जबान तै ही समझाई है। जिस तरह माँ और बात करे थी, उसे तरह मन्ने करी है। एक बात कहूँ? और वे भी इस घर की बहू है, मैं भी इस घर की बहू हूँ, फर्क कोन्या। फर्क सै। के? तू बहू है, वो सासू है। है तो बहू है दोनों घर की। तेरी सासू है ना, तेरी तो बहू कोनी। तो मैं उनकी बहू कोन्या? हाँ, तो बहू है तू, फिर सासू क्यों बना है तू? तू बात नहीं समझ रही। वो अपनी जगह ठीक सै, उन्हें कोनी बेरा था। अचानक बेरा पटा छुआ होगा, सीधी बात है। लेकिन मेरे हिसाब से तो सही लुगाई वा होया करे कि बाबू धोरै खड़ा है, तो भाई मेरे आदमी ने अगर फैसला ले लिया तो मैं बोलूँ है ना बीच में, तो बाबू ने उल्टा सुल्टा बोलण लाग रही है। कोई बात नहीं, इतना जोर ना गिरे दिमाग पे, जो कहूँ समझ ले। देखो, मन्ने इस घर के बारे में सब कुछ बेरा है। कदे आप न्यू सोचते हो, मन्ने बेरा कोनी, माँ और कुकर रहे हैं, थमने कुकर रखे हैं, तो वो मन्ने हैंडल करना है, मैं इस घर ने किस तरह हैंडल करूँ? थम बीच में ना बोलोगे तो ठीक रहोगे। तो हैंडल करने की टाल कर दे, घर बसाने की सोच ले, ठीक है? तो ब्याह के आई है ना, वो मन्ने बेरा है के चाल है, के नहीं चाल तो रहा। जिस तरीके से थम सोच रहे हो, घर तो न्यू भी ना बसे। बस जाएगा, तै जबान ना लड़ा उनके सामने, ठीक है? तेरी माँ बराबर है। सीधी बात है, अगर मैं इन्हें माँ समझूंगी तो ये भी मन्ने बेटी समझो। मेरा कहना यो है। तू तो समझ अगर ये नहीं समझेंगे, ये सासू वाला रूप 24 घंटे दिखाऊंगी तो बहू वाला रूप मैं भी दिखाऊंगी। तू तो समझ माँ, जब बेटी समझेंगे। कोई बात ना, या भी कोशिश कर लूंगी। चलो, हाँ जी, हाँ जी, ना जी, ना जी, मैं भी कर लूंगी दो चार दिन। मेरा पट जाएगा। हाँ, तू रख ना, तू अपना फर्ज निभा, उनका काम है। के बात, बड्डा ने देख के छोटे अपने फर्ज निभाया करे और उनका याद भी रहा करे। जब बड्डे उल्टी पैड़ी चलेंगे तो फिर छोटे तो भी उल्टे हो लो। जब भी बड्डा का अक्कल लगेगी। ना, कोई जरूरी कोनी। क्यों? ना। तो फिर इन्हें सुधारण वाला कौन फिर घर में? कोई भी कोनी, मतलब। सुधर जाएंगे। कब? ये बोर बड़ पीपल थोड़ी बधेंगे इन पे। 60-60 साल की हो रही है। तो इतना जोर ना करे दिमाग में, बताने लगा। तो थम भी इतनी टेंशन मत लो, थम सिर्फ अपने काम पे ध्यान दो। हाँ, कदे नू सोचते हो, अक लड़ घुल के अपने घर ने चली जागी, पूरा तमाशे करेगी, इसा तो कदे कुछ होण कोन दूं। जो भी बात होगी इस घर की चार दीवारी में होगी, तो बेफिक्र रहो एकदम और अपने काम पे ध्यान दो। ठीक सै, ना इतना समझ में आवै तो के कहूँ मैं, देख ले अपने हिसाब तै। बाकी जबान ना लड़ाइए माँ के स्यामी, जितना हो सके आराम तै बात करिए, ठीक है? ठीक है, लेकिन या बात एक बार माँ के कानां में भी काढ़ दियो कि बहू ने बहू की ढाल नहीं, बेटी की ढाल रखे। और असल में तो मेरा कहना ही बेकार है, क्योंकि जो बेटा की ना हुई, वा दूसरी जाई की तो क्यों होगी? तो यार, उसे बात के पाछे क्यों पड़ रही, ले दे के ना, फिर क्योंकि कई सालां से वही चीज चलती आ रही है ना इस घर में, नू तो है कोन कोई एक दो महीना तो से मैं कुछ ना छोड़न दूं। ठीक है। तो दादी क्यों बना है? मैं दादी कब बन रही हूँ? माँ नू करेगी तो मैं नू कर दूंगी, माँ नू करेगी। यार, मैं समझाना रे बाबा, पल्ले नहीं पड़ना कितना। पड़गी पल्ले, लेकिन मैं आपसे यही कहूँ, आगे इन फ्यूचर अगर कोई बात हो जाए तो आप ज्यादा इंटरफेयर मत करियो। आदमी का तो भी लुगाइयां के बीच में बोलना ठीक ना होता, बेहुदा ही कुहाओ आप। बेहुदी बात करेगी तो मैं बोलूंगा, नहीं मन्ने कोई जरूरत कोनी। कोई बात ना, अगर बोलोगे तो इतनी भी समझ होनी चाहिए फिर आप में कि वा बात सही है या गलत है, यो भी फैसला लेने की हिम्मत राखियो। सब बेरा है। हाँ। अच्छा बुरा का, ठीक है, पागल कोनी मैं। ठीक है, कुछ काम पूछ लूँ, कह तो। हाँ, काम पूछ ले, जबान कम, हाथ ज्यादा चला। ठीक है। हाथ भी चलाने पड़ सके, सही कहो। हाथ काम में चला ले अपने। ए बेबे, देख्या इसका रूप, बिमला अपनी दाल ना गलन दे या। के बात करे सै बीरमती, घबरा गई बस, हैं? इनकी तो खाट खड़ी कर दूंगी, तन्ने मेरा असली रूप ना देख्या, बिमला कह दे हैं मन्ने। चाल। धक्का मारा, देख उरा चूड़ी गड़ गई। तू क्या ना खाई, खड़ी हो। चल। मैं बनाऊं इसकी रेल। उरा आ। के बन रही थी उड़े बारने? देखो, मैं आप तै फालतू कोई बहस नहीं करना चाहती। मैं आराम तै घर का काम का लाग गई हूँ आंदी। थारा कोई काम हो तो वो भी बता दो। मेरे के लिए माथा मारने की जरूरत ना है जो थम सोच रही हो। अच्छा, हम माथा मारां? तन्ने शर्म आई आंदे? रूप दिखा दिए बहू आले। थमने शर्म आई? बारना में सासू वाले रूप दिखा दिए। अच्छा। सासू 5-7 हफ्ता 10 दिन तो लाड चाव करा बहू के। ओहो। हम आके बुझ के ले आए थे के, म्हारे तो नू तो कहनी थी अक माँ हम ब्याह करां, हम मौसी हम ब्याह करां सां। तो वो उन पे छो तारो ना थम, मेरे पे क्यों छो तारो? मन्ने थारा के बिगाड़ दिया? अकड़ी तो तू थी। अकड़ी तो तू थी। मेरे साथ फालतू बात नहीं। घणी अकड़ के ना चल म्हारे तै। हाथ छोड़ दे मेरा। रहना मेरे धोरे सै। हाँ तो? हाथ हाथ कोनी। बहू आए पाछे सासू ने टेटवा दाब दूंगी, बटन पट देसी। बहू आए पीछे सासू ने बहू धोरे रहना है। ओहो, तो सिखाओगी। इबे म्हारे चाल है, टूटे कोनी। सिखाओगी के तू हमने? कहना के चाहो थम? हाँ। चल ना तो अपनी पोर खाओ। खा लेंगे। हम कहना यो चाला, जिस तरह हम कहां वो काम कर। ना, कती भी ना करूं। जो मैं तो देवते करेंगे। हाथ छोड़ो मेरा। के है? क्या छोड़ दे? छुटवा ले ना। तेरे बाप ने दूध पिया तो। हाथ छोड़ दे। छुटवा ले। पर छुटवा। बोल इबे। ए, मैं एकली बतेरी बीरमती, छोड़। बेशरम लुगाई थम तो। बेशरम। तन्ने देख्या के है इबे? असली रूप दिखावांगे ना जब। तो असली रूप थमने मेरा भी ना देख्या तो है। देवते भाज्या करता है। समझ दिखा दे तू के। हाँ, देवते तो बजाए रखे हैं। हाँ, तो जिस घर में दो दो राक्षसनी रहती हो ना, देवते तो भी वास ना करे उड़े। हाँ, तन्ने मेरे अंदर देवते कौन है? छोड़ दे। मैं कर दूँ। तू शर्म कोनी आंदी तुम दोनों ने? सही कर ले। ले जा। क्या नासी? देख, किसी दुश्मन हो रही है, हैं? तो दुश्मन, खड़ी हो बेटा। कुलदीप ना जाने दे तू आज। हाँ, किमे फैसला ही होगा। छोड़ मन्ने। खड़ी हो बेटा, खड़ी हो। दिमाग खराब हो रहा है के? मान जा, मान जा, मान जा। मान जा। आज मैं बताऊंगा तमने, आ जाने दो बड़का ने। चल जा। ये तो काम करना रहो कि मैं रहूंगा, हाँ। चले जा। चल। निकल जा। तू अपने घर में क्यों चली जा रही? तुम्हारी छाती पे डाल दो यार। कौन जा रहे हो? क्यों हो रहे हो? ये छोटी अरे, अरे, अरे। के करूं भाई परवीन, समझ में ना आती मेरे तो कोई बात। सोची किमे और थी, बन गई किमे और। तू तो न्यू कहवै था कि किसे तै ना दबे, दबंग सै पूरी। अरे दो खागड़ी है वहाँ पड़ी आड़े बेमतलब की टूक खाणी। तन्ने बेरा कोनी कितने दिन हो लिए, आपका घर तो नाश कर राख्या, म्हारा और कराना ही आड़े। फिर इसमें भाभी का के खोट था? कम तै कम भाभी गैल तो या हाथापाई ना करती, हम तो सहन कर लिया करते। अरे उसे ने भड़काई है तेरी माँ, सुन गया ना? एकली की हिम्मत कोनी, उसे ने कही है कि मेरा पूरा भरोसा है। क्या हो गया? क्या हो गया कि भाई, चोखा मौके पे आ गया मैं, सुन गया? भाभी दाब ली थी दोनों ने भाई। गड्डियां तले दे रखी थी। तू खेत कान चला गया भाई, और वो एकली देखी, दोनों चपट गई उसके, वो तो शुक्र है मैं आ गया। के इलाज करां बेटा, न्यू बता, मन्ने तो समझ में ना इलाज होता बाबू, मन्ने तो उसते भी समझाई थी, मैं तो आराम तै घर का काम कर ले, पंगे ना लिए। अरे वो तो आराम तै ही करे थी बेचारी, उन्ने के मतलब है बता इन बातां तै? तो फिर तू ही कहा था बाबू, बोला दबंग बहू है, दबंग है फिर अपंग है, इन पे बुढ़िया पे दबगी। भाई, एक अर 11 हो जाए, तन्ने बेरा है ना? होगी 11। और एक बात बताऊं, ठीक सै अपने किराए पर रहण लाग जाओ किते, इन्ने आड़े पड़ी रहण दो, देखी जाई भाई किते, ले लो ढूंढ अपने कोई। फिर कौन टोक पो के देगा इन्ने? उन दुख पाऊंगी। मरण दे ने, इनकी बहुत चिंता है तन्ने यार। अरे फिर भाई तू इतनी तो सोच, जब अपने बारे में एक ना सोचती तो हम क्यों सोचां? बेरा ना इसका दिमाग कित जा रहा है। तो क्यों इतना धर्मात्मा बन रहा है? के कराएं, के करना? अरे काल बहू आई थी, हैं? उन्ने शर्म कोनी आई थोड़ी बहुत? ले भैया, के सोचेगी? करना के है भाई, ईंट का जवाब पत्थर तै देना चाहिए। जुकर ये बोल रहे हैं। भाई, सारे बराबर ना होया करें, ठीक पे फर्क के रह जाता है हम उनमें। एक वो अजय है, इतना खर्चा करण लाग रहा है उड़े देश ते न्यारा, 1 रुपया बैंक में कोन छोड़ रख्या। न्यू वो धर्मात्मा बने जाइए, मैं तो सुनूं कोनी। कितने दिन बर्दाश्त करांगे भाई? राम राम और न्यू कह है, ये चंबो चाली क्यों राख रखी थी हमने घर में? अगली जाण तो कोन देंदी, हम के करां? तो मैं कहूँ बाबू, ये रिश्ते की शर्म है और किमे बात कोनी। मेरी मरण आगी भाई, हमने तो बेरा नहीं। ये बात, अड़े क्यों बैठी बुच्ची? हैं? घर ने जाऊंगी मैं, घर ने छोड़ो थोड़े दिन। एक दिन में? और मेरा माँ और मौसी ने मेरे कितने मारे हैं। वो तो आ ली हमने तेरे बात, बता दी बाबू ने। फिर भी आपको थोड़ा सा भी दुख कोन्या? दुख? दुख उस चीज का अचानक हो जाए। नाट्या पाछे ना कार्रवाई करी अपन। तो इब तो इतना उल्टा भी ना बोली थी मैं। मैंने क्या कही थी? मैं तो बच के लिकड़ लिए। मैं तो जानना हूँ ना। तो मेरे तो ना रह जाए भी इस घर में, मन्ने मेरे घर छोड़ बस। फिर हो गया बस, बसा दिया। हैं? तो न्यू मारपीट सहन करके बसाना पड़ेगा के? तो फिर न्यू माटी पिटवाओगी के? आई थी दबंग बन के, जाओगी अपंग बन के। हैं? बोली बस दबंग। कोई ना, मेरे में तो हिम्मत ना, मैं सुधार सकती ना। ना, ये ना सुधरा, मन्ने बेरा है, इसलिए तो नाट्या था। तो चुपचाप अपना घर का काम कर, रोटी खा, आराम कर। तन्ने सेहत भी कोनी है कि मैं कहा तो नाड़ नीचे करे खाई जा, उल्टा जवाब ना दे, बस इतना है काम। सारी उम्र थोड़ी काम चल जाएगा न्यू। के बात है, के दिक्कत है? 2-4 महीने में तो पड़ जाएगी, हमने भी तो पड़ रही। ठीक हो, दे मार खा, इसते बढ़िया तो दो काम में फालतू कर ले। बस। ये जाड्ड में तक दर्द हो रहा है, काल तो लील पड़े पाओगे। कोई बात नहीं, वहाँ का ध्यान रखिए, जो तुम्हें होना था हो लिया, ठीक? कि मैं बोल रहा ना, सुन के मैं चुपचाप लिकड़ जाएगी, गुंगड़ी हो। कोनी बोलूं, आगे तो कुछ भी हो जाओ चाहे। अब बस तो ले, कदे सुधरेंगे सुधर जाएंगे, ना तो अमर तो है कोनी, मरना तो सबने है। ये ना सुधरे कि मैं हो चाहे, ये अपने तो ऊपर किसे ने मानती है कोन्या, ये बापू के ना थापती, मन्ने तो कित समझेंगी। तो बस तो फिर छोड़ दे, ठीक है? हम किमे कह ना सकते, हमारा रिश्ता ऐसा हो गया, ठीक है? माँ है किमे हाथ ठांदे मुंडे लागे, ठीक सै, अच्छा कोन लागे, सुधर सुधर जाएंगे तो अपना काम कर ले बस, ठीक है? ठीक है, कोनी कहूँ कहता। हाँ, अरे घर ना बताइए म्हारे। ना, ना अच्छा बता। लागे। देख निशा, मन्ने अपने घर की सारी बता दी है तेरे ते। ये बात जो कुछ करना है, तन्ने ही करना है। तो कोई बात कोनी, तू टेंशन मत ना ले। इसे इसे आदमियां ने तो मैं बहुत अच्छे तरीके से सुधार सकूँ हूँ। यो ही तो काम है मेरा। इब तू देख ने, वो भाभी आई थी घर ने, उसकी क्या गलती थी उसमें? और गलती तो सारी म्हारी ये है। जब हमने न्यू बेरा था अक म्हारी सौतेली माँ और मौसी इतनी चंडाल हैं। देखो, टाइम के बारे में कोई कुछ नहीं बोल सकता। जिसका जितना जो टाइम है ना, वो तो पूरा ही होवेगा। और रही बात घर में कलेश की, तो कोई ना, भड़क ना लो। इब यो मैटर सारा मेरे हाथ में है, मैं आप संभाल लूंगी। ठीक है निशा, मन्ने तेरे ते यही उम्मीद सै। बस तो। और मेरा बड्डा भाई है और मेरा बाबू है, उनने किसी चीज़ की कमी महसूस ना होने दी है। क्यों, उनने आज तक मेरे ते इतनी सी भी कमी महसूस ना होने दी है। बस तू आगे देख लिए, मैं तेरे ते न्यू कहूँ। तो परवीन, मैं भी तेरे ते यही कहूँ हूँ, तू कती ना निश्चिंत हो जा। उस घर में किसी ने नू भी ना बेरा लागा कि तेरा मेरा रिश्ता की है। ठीक सै फिर। ठीक सै? हाँ, चल। एक बात तो ठीक कहो थे तम। अगर म्हारे तो दाऊ दब के रह लेगी, इनके माँ रखेगी तो मैं कोनी कहता ना। ये देखो, काम कर लियो अपना, चुपचाप बैठी रहूँ, कुछ कोन कह। और सही है, बराबर कसी रखती ना, बराबर कुत्ती छित्ती, ये होता। तो सुधरन की तो है कोनी। ये बात तो शुरू में बता दी थी, समझ में आई तेरे। मन्ने के बेरा, मैंने सोची कोई बराबर की टक्कर आली मिलेगी तो सुधर भी जावां ना। इनका टकरा कोई कोनी, सारी गली नाचे खड़ी है। ठीक। कसूता काम है। असल में तो मन्ने गेट पे समझ जाना चाहिए था, जो अपने धणी की है कोन्या। हाँ। तो तेरे तै के दबेंगे वा। ठीक सै, पर कोई नहीं। सुनो। भाई। परवीन। रवीना? या कौन? या थारी बोड़िया भाई। अब तो बोड़िया? काका तन्ने नया चमत्कार कर दिया। मैं ब्याह करके ल्याया, म्हारे तै ना बताई, तन्ने म्हारे तै ना बताई। तो चमत्कार के करना था भाई, बस कर लिया मैंने। सही है भाई। सफेद लत्ता भी क्यों ओढ़ के आओ थी बावली, हैं? वो तो भाभी बेरा कोन्या था मन्ने, दुकान पर तै दवाई या तो जींस टॉप पा रही थी, फिर जाएगा। कोई ना, ठीक सै, थम क्यों इतना वो करण लाग रहे हो? कम से कम बता ना, थोड़ा प्रोग्राम सा तो कर दे यार, मेरे लिए ब्याह मत करया कोनी किमे। ओ भाई, रहण दे। लोगां का मुंह बंद हो गया, न्यू है। खा के आ रहे हैं, उन्हें खुआवां भी। तन्ने के लागे भाभी, मार करने दे। अभी ठीक है, हुआ तो अपनी पसंद की ल्यावां। ल्यावां कड़े हो, होने ना देऊं। नाम के सै इसका? निशा नाम। भाभी। ले जाए ना भीतर। आज बता, किमे थाली ना, किमे गाजा बाजा ना, किमे आरती ना। सारे काम हो जाएंगे भाभी ये। जिंदगी में कितना ही धंधा कर लियो, पर कोई नू ना खाए। हार गी के, जमा ए गोडे टूट गए बेबे। हाँ, दो गिलास पानी मंगा ले, भी मिला चिल्ड पानी हो। मैं तो आज चाह परांठे खाए थे ना, उन तो भभकी सी लाग गई। पानी ले आए प्रिया। फोन चलाए बैठी होगी, उससे फोन पर मुंह पसार के। और के किमे काम सै? हाँ। रुक्के मार मार पानी मांगो। देख्या, ल्याणा पानी। तू बेवदी सै के, जग में पीऊंगी के मैं? गिलास ना ले सके थी के तू? यो कोई मतलब है टूटे पड़े हैं। और खड़ी होगी मुंह ढक के ने। के बात? बिना गिलासा के पानी ना पिया जा थारे तै? ल्यो, ले। यू के है? ये क्या मतलब है तेरा? अरे कौन सा या? मुंह देखे, मुंह भी ढक रही है। परेन कर ले क्यों? ये कौन बिमलो? वो सही लगी मन तो। ये कौन है तू? कितना ही है? मैं तो जो हूँ वो बाद में बताऊंगी। के बात है? नुए इज्जत करा करे के थारे घर में बहू की? हैं? बहू है तू? शर्म ना आती? किसने बहू बना दी तू? किसकी बहू? किसकी बहू? परवीन की बहू है, आज ब्याह करया है इनने। आज ब्याह करया है? अरे। सारे ने माटी ले ली के नुए, हैं? नुए नाक कटवाओगे के तमी? शर्म आओ थोड़ी घणी। दुनिया का गूसा खा के भी आओ ब्याह में, उनका देना भी पड़ा बदला का। ये कितना देओगे? इन्ना खाना कोन दिखा बिमला, इन्ना दिखा बन्नो बन्नो। ओ चंबो चाली, चुप हो जा, घणी देर तै सुणन लाग रही हूँ। बेबे। इब का आवाज लिकड़ गई है ना तो टेटवे नाड़े दाब दूंगी। अच्छा। अच्छा। क्या तै? क्या तै के? क्या तै दाब देगी? घर सै मेरा। और ऊंची आवाज है ना, मन्ने पसंद ना है। तो तन्ने बेरा कौन है या? वा होगी तीसरी तेली। तेरी दूसरी सासू नू। ना, ना, मैं ना मानूं। ये शिका लखण दिया सके। मैंने को हैं? ए, हो जा। बिमला बोली ना। हाँ, हैं, ये काम करण खातर ल्या सके, नहीं भाभी, ये दिन दिखाण खातर ल्या सके। हाँ, नहीं मर जा सत्यानाशी। क्यों ना मर जा? डूब के मर जा। ले, पहले तो तेरा ही टेटवा देखो कर। अरे। ए, यो इसके तो हाथ और पैर सब किम चालू सै। मैं तो जाऊंगी बेबे, मेरे घर ना ना, के जरूरत है जान की? घर आयो तेरा। बिरमती मार को नीचे तो ठोकर। मैंने को अरे नो ले। माँ। ए, ढैंड। दोन तो मर जा सत्यानाशी। मर जा तेरा। मेरा। ले मैं बताऊंगी, सारियां ने प्रिया मत ना सुन। सारी सुन के ना बैठ जागी। आगी बात समझ में? ये ना, किसकी माँ एडी लगवा दूंगी खाने में। और मेरे का ना देखो दोनों जोड़ी। बैठी हो ले, बैठी हो ले, कड़े पसर रही है। बिमला, खड़ी हो ले तू। मेरी बात सुनो दोनों जणी, इस घर में ना वो होगा जो मैं कहूंगी और जो मैं चाहूंगी। वो तेरी चला ली तुमने, और तू अपना बोरिया बिस्तरा बांध ले, ठीक सै? बतेरे दिन खा लिया इसमें, तने जितना दाना पानी खाना था ना, हो लिया तेरा आड़ा खत्म। इब चालण का आड़े ते लांडा ला ले। निशा, मन्ने ना बेरा था अक तू इतनी कट्टर है। तन्ने तो मेरी माँ एक मिनट में सीधी कर दी। ये ना, मन्ने ऐसा लगा है, अब ये बस डरी डरी है, ये अपनी तरकीब फेर आजमावेंगी, देख लिए। कोई बात ना फेर, तू के किते चली गई? ना ना, मैं तो इस घर में हूँ। और हाँ, रही मौसी की बात, इब उसके पंजे ना लाग अड़े। भाभी ने संभाल ले, वा घणी डर रही है। ए नरी डरपोक सै तेरी भाभी तो। तन्नै बेरा निशा, शुरू में मन्नै भी बहुत कोशिश करी थी, अर या ही बात समझा के मन्नै इस घर में ल्याए थे कि ये दोनों बूढ़ी ऊत हैं कती, अर तन्नै ये सुधारनी है सिर्फ। देख बेबे, म्हारे गाम गली में तो मैं घणी दबंग बनी रहा करती, सब डरया करते मेरे तै। तो मन्नै भी नू सोची कि हाँ, के बेरा उनके घर में जाके उननै भी सुधार दूँ मैं। पर ये के मेरे बस में आई, जुकर आज तन्नै ये दोनों धोई है ना, नू ए मान दी छितली थी इन पे। कोई बात कोनी, तू के सोचै है? अक आज मन्नै ये पीट दी तो काल मन्नै ये पीटेंगी? ऐ हैं, जब तक तू अकेली थी, अर इब तो हम दो जणी होगी। फिर भी किमे प्रवीण तो जुकर चुपचाप खड़ा देखा था, इतना कुछ बोल्या कोनी। नू तेरा जेठ बर्दाश्त ना करे, वो तो मेरे में 70 कमी काढ दे। अर तो हमने स्यामी क्यों करणा किमे काम है? इसी जगह पे चोट मारेंगे, किसे ने दिखे भी कोनी अर दर्द भी बत्ती होवे। यो ही करना पड़ेगा। बढ़िया जुगाड़ बांध दिया, दोनों कुकर मुंह लटका के चली गई। ना तो इतनी शेरनी बनिया करें ये। हाथ जोड़गी दोनों जणे। अर रही मौसी की बात, मौसी ने तो तू देख, आज सांझ तै पहले ही झोला ठा लेगी। यही तो करवा रही है पूरे घर का नाश, और कौन करवा रहा है? सिर्फ या करवाण लाग रही है। ना तो माँ के दिमाग में इतनी बात आवे कोनी। अर या मौसी है, चंडी है एक नंबर की, कालखा। परेन तै उरेन, या लगावे है। कोई बात ना बेबे, इब भी सुधर जाएंगी तो भी फायदा। मन्नै कौन सी उरे 15-20 साल काट दिए इनके बीच में, एक साल भी ब्याह नै होया कोनी है, आराम तै तो रह लूंगी कम तै कम। कोई बात कोनी, मौज में रहेगी, आराम तै नहीं, कती मौज में रहेगी। बस तो इन्नै तू ही सुधार सका है, मेरे बस की कोन्या। तो मैं क्या अकेली सुधारूंगी, साथ तो देवेगी मेरा। हाँ, इब तो साथ दूंगी। हाँ। कोई बात, इब शेर ने सवा शेर ना टकरा गया। मिला तो हाथ, बस ये तो बाजेंगी इब दोनों जणी आड़े तै। बीरमती, नू क्यों पड़गी? ए बेबे, मेरा झोला ल्या दे, और ये दो जोड़े हाथ, मेरी पैर कोन पड़े उरे। किसी बात करे है? तेरे जाए पाछे मेरा के रहा होगा, तन्नै बेरा है? खड़ी हो तू। ना। एक बात बताऊं तन्नै, खड़ी हो। मैं तो सै ना मेरे बहू बेटा कन पिट लूंगी, अर ओड़े मर जाऊंगी, फूक आऊंगी ठाके। बिराणा बारणे भी क्यों पड़ी? किसी बात करे है, न्यू कहा करे, तेल देख और तेल की धार देख तू। इब देखिए तू मेरे नजारे, ये तो छोरा गड्डा था उड़े, और फिर वा प्रिया आगी। जा तो मेरे हाथ कोनी उठे बड़े से, कोई बात कोनी, कोई एकली फंसेगी। तै तेल का नजारा नीचे मेरे हाड तुड़वा दिए लगवा के तेल। गोली गेड़ पकड़ के ना रे नू दे ली मत उसने। कोई बात कोनी, मरे थोड़ी सां, इबे जीवां तो सां। मैं तो डटू कोन बेबे। हे बेबे, मैं तेरे आगे हाथ जोड़ू, मन्नै एकली ने छोड़ के ना जाइए। एकली तो मैं किम्मे कोन कर सकूं। देखो, नू तेरे सारा तो मैं। और नू कर दिया, हरियाणा शर्म भी ना आई करके, लाल थोबड़े की रांड सै या तो। शर्म के आ सै, काडी बाडी सै ये, 70 घाटां पाणी पी रही सै ये, बावली पढ़न के जा सै ये, के बेरा के कुकरम रचां सै ये, लड़ाई सीखां सै। नू बोली, तू तीसरी तेलण कौन सै? तू आड़ै क्यों पड़ी सै? तेरा ढूंढ में जा, तन्नै तो मैं देखूंगी। तू कौन सै नू को काढण आली? मेरी भाणजी वा सही बे, मरी कोनी। देख ले बेबे, मेरे हाड तो खिंडवा ना दिए, ठीक है? मेरे तो आड़ै कूणी कै लागी, तन्नै तेल भी ना लगाया। कोई बात ना बेबे, मैं बोच दूंगी। हाँ बेबे, तेरे बहू के सांड आगी दोनों ही, वा तो दाब दी इसने और दब्बन है जिद बात बने। ए बेबे, चाहे कितनी सांड आगी हो या, हम भी पूरी सांडणी सां। अपने आप आए पाछा आपां कसर कर लांगे के? एक लुगड़ी ले लिए, जुकर राजबीर की घेटी बंद करी थी ना, नू करके तो गेर दिए नीचे। फिर ऐसे, ऐसे मैं तो इसका गाडूंगी। और के? मेरे तो लड़का सही है। और दाऊ तसल्ली बिठा के जाइए, नू क्यों जावे? और इसकी माँ ने ये लखण दिए थे के? और के? सासुआ का नू मारिए डोलिया में दे दे के। अरे चली गई ना नू और सोचेगी डरदी बाज की। हाँ। और फिर मैं एकली थै जाऊंगी इनका। फिर एकली के वो क्या करना, एकला चणा के पाड़ ना फोड़ेगा। ना, या बात तो मेरे भी समझ में आ गई, बीरमती, जाणा ठीक कोनी, बेइज्जती होगी। ठीक कोनी जाणा। वो टिंगर का तक मैंने घणे टेके भी मिला। एक बात बताऊं तन्नै, खूब तेरा चूरमा चूर दूंगी दो रोटी का, खूब घी खा और तो दे इसने। तन्नै करे उसमें सै ना, दूध में थोड़ा घी गेर दिया करिए रोज, एक हफ्ता, फिर मैं इसने बख्श लूंगी। हफ्ता के, तुम दोनों टाइम पी दूध और घी। ठीक सै। अरे वो कढ़ाणी पे मलाई आओ ना, सारी ऊंस लिया कर। तो सास को हाँ कर दूंगी फिर तो। बस। माँ, प्रिया! तमने घणा हो रहा के पूरी ना। ओ, मैं मरवाऊंगी तमने। क्यों तो? अरे, हाथ चल के। घणे हाथ चल। मैं मारन चली होगी। अरे, बुला, किसने बुलाओगी? अरे, बुला। प्रिया, दाबी ना। तू ये दाब ले अपना, मैं तो डर लगे देख। डरन की बात ना, तू यूं रहना कने इसके। जल्दी बुला। गाड़ी इसकी। अरे। आ गया। थम तो कती नू सिर पे खेल गए, नू सोचो हो दब जाएगी। बीट पड़ी थी तेरे सिर पे, बात आ रही थी। हाँ, बीट पड़ा थी, मन्ने बेरा कोनी, गला दब थी। मेरा भूल गई। छुड़वानी होगी। ए, लूला, लूला। होगी छुटवा के ने। मनु को आवाज ना बंद कर लो। के? अगर मार ना सकती ना तो बीच में भी मत ना बोल ले। खड़ी रह आराम ते। ए, छोड़ दे। बताऊं। ए, कौन करवाई पछ? खड़ी हो। मर गई है, मैं मर जाऊंगी। मैं क्या ना मर रही। खड़ी हो। तेरे तन्नू कही थी अपना बोरा बिस्तरा बांध लिए, समझ में ना आवे। आए। मर गई के? कैसे रह रही है? बहुत बढ़िया काम करा बेटा तन्ने यो। अब तू खड़ी खड़ी के देखे। जा जूत और झाड़ू इसका मार सिर में। बाबू, पीछे तो गले में छाल घाल लिया, फांसी देवांगे इसने। एक डंकणी आ रही है ना, अपना घर बिगाड़ की, म्हारा और नाश कर की जागी। ये तो तैयार बैठी थी लड़न, मैं तो बीट तारू थी सिर पर, तो इसके मैं तो आगे खड़ी हुई थी। अड़ंगा खिंड रहा था, अड़कड़ पे के सारे। चुप हो जाओ दोनों जनी, मैं जानू तुमने कितनी धरती के ऊपर और कितनी धरती के नीचे हो। निशा, एक काम कर बेटा, जेवड़ी ले और इन भीतर घेर बाहर इनकी। ये बात होगी। इन्ना किधर बड़न में रखा था? बेटी ने सुधारी है। नू नीची नियार क्यों करे है? सही है करया है इसने, ये मैं गलत थोड़ी करया है। क्यों माँ, आया होगा मजा इब तो। बोल रहा है कोनी। हाँ, तो हमने तीनों माँ बेटा ने एक करा के पिटवाण का। अच्छा, फिर बोलो, जान के मार दूंगा तन्ने, देख ले। तुमने तो सिखा रखी है ये। भीतर ले जाओ। इनके तो आग बड़ा पैरा के नीचे भी। ओहो, और थारे बोलना में तो घणी मिठास पड़न लाग रही है। ये तो खड़ी हो जा, कोई मरना रहा। तू अपना झोला पकड़ जा। झाड़ा बाण की। कीड़े चल लगे बड़े बड़े। मेरी बात सुन। अगर तन्ने भी इसके गेला जाना है, तो तू भी रिपट ले आड़े ते। क्यों जाओ? और जा आड़े रहना है ना, तो हिसाब तो रहेगी। मैं किम्मे कोन कहूँ बेटी, बस सिखाया करती मैंने रोज नु गुंदी नु मारी न कह, दोनों की चोटी पाड़। तो माँ, तेरे में इतना ज्ञान कोनी के, अक वा तने सिखान लाग रही है और तेरे घर ने पाड़न लाग रही है। तेरी चोटी पाट गई ना, म्हारा तो किम्मे कोनी होया, अर वा जांदी रही। के फायदा इसी शिक्षा का? ठीक है बेटी, बिना अकल उठी वाले आडे क्या करन सच्ची। ये भी अकल लग गई है। नुए कर लूंगी, मैंने माफ कर दी बस। माँ, इसके आगे क्यों हाथ जोड़े है? इसे का आगे जोड़े आए मेरी बुआ। अपनी बहू के आगे हाथ जोड़ ले, मेरे आगे क्यों जोड़े है? तू बहू कोनी? ना, मैं तो कोनी। तो तू कौन सा है? वो तो बाद में बेरा लागेगा, या सता रखी है, इस ते पूछ। बेटी, या कौन सा तो? माफ करेगी कि ना करेगी? मैं बताऊंगा माँ, कौन है यार। या तो मेरी बेटी ठीक से है, या तो को मारे तेरी डाल। हाँ, कोशिश तो तुमने इसकी गेला भी बतेरे हाथ लगाण की करी थी। तू नू तो बता दे, कौन सा, कित आई है? माँ, जो अपने डाबर वाले खेत है ना, जो बाहर के ले रखे हैं दामा पे, या उसकी छोरी है, ठीक? और मैंने तो सारी सिचुएशन बताई खेत में बैठ कर ने, पुलिस में लाग रही है या, नॉर्मली ना ले भाई इसने। पुलिस में लाग रही है? मन्ने कोनी बेरा तो बेटी, माफ कर दे। टांग ठाण की जरूरत कोनी माँ, माफी तो बस, बस। देख माँ, हमने तो कदे सौतेली कोन्या मानी, ठीक से, पर इब तो आगे सुधर गई। अरे बेबे, माफी तू भी मांग ले, थी तो तेरे ते बड्डी है, चाहे इन्ने गलती कर रखी हो, ना बेटी, ठाणा गलत था। पुलिस से या। पुलिस? अच्छा, पुलिस होगी तो क्या हो गया? मैं भी एक इंसान हूँ और मन्ने भी संस्कारा का बेरा है। गलती तो मन्ने कर राखी है, माँ समान लुगाई पा हाथ ठाया, माफ तो मन्ने भी कर दो, पर के करूँ, मजबूर थी। जो इसने बताया और फिर थारे घर की सिचुएशन देखी, तो यो कदम मन्ने भी ठाणा पड़ गया। और बेबे, जै अगर सासू बेटी बना कर रखे ना, तो बहू ने भी बेटी बन कर रहना चाहिए। और जै वा अपनी सासू वाली दिखावे ना, तो फिर बहू भी बहू ए हो है। या चीज मत ना भूले तू भी। ठीक से बेटी, इसने ज्ञान ना देवा, मन्ने ज्ञान आ गया तेरी सारी बातों का। मैं सुधर गई बेटी, कान पकड़ू। बस ठीक से, तो यो हो गया मैटर सॉल्व, तो मैं भी चालू फिर। ठीक से बेटी, चाय पानी पी जाइए। ठीक से। आ जाओ।